जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी ना 2 बज के 50 मिनट होत हे, 3 बजने वाला हे। तो अभी चिंटू ला आत हे नींद, चलो ना मम्मी मैं सोऊंगा कहात हे, तो ओला लेके जाय ल पड़ही मोला। बहुत समय हो गए इही मेर बैठे, लइका मन रहिन हे, ओमन चल दिस, अम्मा बस एदे बैठे हेवय, एहू बाल धोए हे, अउ आज महू बाल धोए हूँ। तो बाल तो मोर सूख चुके हे, तो बांधहूँ बाल ना थोड़ा देर के बाद ना, पहले चिंटू सोवा दो। अभी चिंटू गे हे घूमे ला अपन दीदी के साथ में, वो आही तो फिर दिखाहूँ का चीज बर गे हे, ठीक। तो चला फिर मैं आप मन ला दिखात हूँ, एदे आ गए चिंटू अउ ओकर दीदी दोनों कोई। मैं हाँ टिकली मंगवाए हूँ संगवारी हो, तो पूरा पत्ता लेके आ, पहले शुरू दू ठो पहुँचा रहे, मैं कहता पहले मैं देखूँ, पूरा छांट लूँ, ओकर बाद फिर लेहूँ करके। मैं देख लूँ बेटा। अच्छा, इसमें बैठ जा। प्लीज। डिब्बा वाला नहीं रखे हैं आओ? नहीं है, डिब्बा वाले ठेला में। देख सकते हो संगवारी हो, स्टार शेप में ब्लैक कलर और बीच में स्टोन लगे हुए हैं। ये वाला है ना, ऐसे वाला, वो दिल वाला है, वो दिल वाला है। सब है एक ही है का? अच्छा, ये है हार्ट शेप में है। मम्मी, दिल कट। ये वो सेम वही है, ब्लैक कलर स्टोन। हाँ, मम्मी को दे दो ना, क्यों ले लेते हो? मम्मी नहीं बेटा, वो चालू रही सफाई। तो ये दू ठो अलग, अउ ये दू ठो ला है, फाड़ोगे नहीं ना बेटा? है गोल गोल, ओकर बीच में लगे है स्टोन। ठीक, तो मैं तो दूसरा वाला खोजत रहे, लेकिन अभी इधर ठेला हर चल दिए हेवय। अरे, इस ता दूसरा ले हरे, लेकिन काम चलाए बर मैं हा एक एक पत्ता ले लेथों। देखिए, निकाला है झाड़ू। ले निकाल एक एक पत्ता। कतना कतना के? 5 रुपए के दो ठो मिलथे का? 5 रुपए के दो ठो। तो एक एक पत्ता ही ले ले रहिथों, लगा के देखूँ, जब मोला अच्छा लगही ना तो फिर बाद में और ले लेहूँ। एक एक ठो दोनों मा के रख ले रहिथों। नहीं निकालो बेटा, मार देगा, नाना मारेगा फिर। ये लगा जा चंदैनी। काय कई ठन ना चोप नहीं रहे संगवारी हो, हिट जथे, ओखर वजह से मैं ज्यादा कर नहीं लेथों, लगा के देखूँ, घरे तीर में तो है ले लूँ, लेना रहित नहीं। स्पाइडरमैन चिंटू। चलो बेटा, अब हम सोने जा रहे हैं, बाय कर दो। ओ दे देख, चीर दिस ना, तोर ही काम है ना, मोला पसंद नहीं है। लइका मन बहुत जिद्दी अउ अपत रहिथे। चलो, आपको नींद आई है ना, अपना आँख दिखाओ, चलो आँख दिखा दो। ऊ आ बहुत करता है चिंटू, रोनहा लइका है। तो हाँ, एक रेट ला मैं नहीं बता पाए हूँ, 5 के दू ठो बोलत हे। मैं सुने हूँ कि 10 के दू ठो, ऐसे सुने हूँ। तो ये 5 के दू ठो, ये संगवारी तो चार ठो है, तो बनिस एखर 10 रुपया। 5 रुपया के दू पत्ता है ना, तो मैं चार पत्ता लिए हूँ, तो मोला देना है अब एला कतना, 10 रुपया। तो ठीक है, फिर बाद में मिलबो संगवारी हो। संगवारी हो, मोर उपद्रव लइका के करतूत, ये दे दुकान ले खई ले, अब नहीं कही सोए ला, अब मैं खउआ खाऊंगा कहिके, गुपुस खाऊंगा का तरह से कहा, गुपुस कैसे दे खई मंगाए हैं, और अपन बस मंगवाए हैं चॉकलेट, तो ये मतलब दे दिया। कॉफी वाला चॉकलेट है, बहुत अच्छा लगता है। एल्पेनलीबे के टेस्ट है ना। का हो गए? एखर देखे पानी नहीं पिया है। ले भाग, चुप बेटा, उसको भगाएंगे हम। ले चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, उसको हम भगाएंगे। देखो संगवारी हो, दे का का सब्जी रखा है, करेला है, मुनगा है, बरबट्टी है। तो अभी मैं बनाने वाला हूँ मुनगा ला। मुनगा के सब्जी तो मोला बहुत पसंद है, काला काला पसंद है संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। तो चलो फिर मैं हा मुनगा ला अउ आलू ला काट फिट के रख लेथों, है ना, फिर बनाबो सब्जी ला, पहली तैयारी कर लेथन। पहली कैमरा साफ कर लूँ। तो संगवारी हो, मैं हा अभी बाहर में आए हूँ, यही मेर सजावट होही पेड़ के नीचे में, पूरा जन्माष्टमी के तैयारी यही मेर होही संगवारी हो। तो अभी बहुत झन लइका मन मेर रहिसे, बस ए दे एतके झन बचे हे, अभी सब वीडियो बनात हे कहिके देखे ला रहिसे। हाँ, जेन जेन ला मटका फोड़ना होही अपन अपन बर एक एक ठो ला के पूरा ऐसे गोल गोल लगा दे है ना, पूरा ऐसे झूला भी बांध दे हरे। झूला बांधे के लायक डंगाली नहीं है एमा, तो मटकी यही मेर फोड़ही। हाँ, पानी भी गिरत हे थोड़ा थोड़ा। तो ठीक है संगवारी, फिर जब तैयारी चालू होही तब फिर आप मन ला दिखाऊँ मैं, ठीक। संगवारी हो, अभी मटका बंधा चुके हे, एक ठो ए दे चिंटू बर ए, अउ एक ठो मटका ऊपर में हे। अरे, तो ओला सब लइका मन मिल के फोड़ही, अउ ए हरे चिंटू बर संगवारी। संगवारी हो, अभी मटकी फोड़े के तैयारी चलत हे एती बर। अउ रवि भाई कुछ बोलना चाहत हे। ओकर तैयारी चलत हे मटका फोड़े के। बोल। नमस्कार। जय जोहार। फोड़ने वाले हैं, देखते हैं क्या होते हैं। चला, चला, जहाँ फिर चला, फोड़ा, फिर मैं कपड़ा वपड़ा निकाला भैया, बता था मैं। क्या बोलो? ए, राहुल, आवा रे। अरे हाँ यार, झूठ है, एक साल। अरे आवा ना रे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। पकड़ा बा रे। ए बात। भगवान की जय। भैया लाल के। ए दादा। ए रे, मिल गया रे। ए। ए, हुला, हुला, हुला। अरे, नरियल ला धारे कोई रे। हम राज ही, हम राज ही। पूरा खड़ा हो ना, खड़ा हो ना। आ गया। पूरा खड़ा हो, पूरा खड़ा हो। हाँ। ए, नरियल ला देना रे। नरियल ला पूरा दे रे। हाँ, आगे, आगे। मार, मार। ए! अब नहीं है का? दू ठी रहिस हे। ए हा लड़की मन के गेम चलत हे, मेर मटका फोड़े के। टाइमिंग इनाम में का हे? नारियल, जेन फोड़ी ते घरों में नारियल हरे, देखा। सब लड़का मन के हो गए ना, लड़की मन के। रख, रख। और टाइमिंग सेट कर दे रे। हैं? हमू ल देख ली तोर सब्सक्राइबर मन का। हाँ, तो ही मन देखिए। एक दाव मारही, वो का टाइमिंग सेट हो। अरे, एक दाव कहाँ मारही, तो खोजी ओकर आँखी। अरे, सामने घुस जावा, नहीं साफ है, इतना टेकली उकली पर। टाइमिंग सेट कर। दे दे, तुम मोबाइल देखा। मोरे मनाई ना, वो वाले वीडियो स्टॉप वॉच का। हाँ, स्टॉप वॉच कर ले। जीतू। चल, चालू करो। चालू कर दे। कैसे इधर, इधर, हाँ, हाँ। सोच जा रे। उजला नहीं खोजना है। मार, बच ले। मार दे। मार, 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 मार। मार, मार, मार। हाँ, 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 हाँ। मारो, मार, मार, मार। मारो, मारो। रवि ल मार। कतेक के लगे भाई? एक एक बाबू ट्राई करो। लड़की वाले? हाँ, ठीक है, बाहर है हम लोग। अब हम मारते नहीं। काम, उतार। इधर वो पीठी, इधर देखबे इधर। हाँ, गोल घुमा दे, गोल घुमा के ना छोड़ देबे। इधर पीठी कहिए रे। अरे भैया रे। अरे गो, वैसे रे। मार रे। हाँ, मार रे। हर हर महादेव। ऊपर ना, तोर गोड़ ला पैर मार के मारे तो गद्दारी हो। फाउल हो गया वहाँ। फाउल हो गया। संगवारी हो, हो गए मटका फोड़। अउ आज के हमर जन्माष्टमी बस अइसने सिंपल हे संगवारी हो। वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अब हमला देहा विदा, आप मन अपन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।